जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है मोर वीडियो में एक नवा रेसिपी के साथ संगवारी हो। तो मैं आज सुबह जब उठे हों तो देखे हों कि पूरा हमर घर ह धुआं धुआं हो गे रहिस संगवारी हो। तो मैं सोच में पड़ गे हों कि आज हमर घर धुआं धुआं का हो गे करके। तो सबसे पहले मैं जाके देखे हों किचन ला, तो देखो हमर किचन पूरा धुआं से भरे रहिस संगवारी हो। वहाँ एकदम खड़े होना भी मुश्किल होत रहिस, इतना धुआं रहिस संगवारी हो। किचन में इतना धुआं रहिस संगवारी हो कि आँख इतना जले लग गे रहिस हे कि किचन में खड़े भी नहीं हो पात रहे हों मैं हा। तो फिर मैं बाहर जाके देखे हों कि बाहर से ज्यादा धुआं आथे करके। तो देखे हों बड़ी माँ कुछ बनात रहिस संगवारी हो। तो फिर हमर घर आज बनने वाला रहिस संगवारी हो अंगाकर रोटी, हमर छत्तीसगढ़िया रोटी जो ह अब नंदा गे संगवारी हो। तो हमरो घर कभी कभी बन जाथे जब बड़ी माँ के मन करथे तब, काबर कि मोला तो नहीं बनाए ला, तो बड़ी माँ ही बनाथे ओला। तो कल सब झन जिद करत रहिस हे कि ये रोटी बनाबे ऐसे करके, तो फिर वो बनात रहिस संगवारी हो। और फिर मैं थोड़ी देर बाद आ गे हों किचन में और मैं किचन में बनात रहे हों चाय संगवारी हो। तो फिर मैं सोचे हों चलो पूरा रेसिपी दिखा देता हूँ करके। तो देखो बड़ी माँ ए जगह रोटी ला सान डले हे, सॉरी, आटा ला, अउ पत्ता लगात हे संगवारी हो। तो एकर बर पत्ता दूसरा वाला लाय रहिस संगवारी हो। तो कल मैं हा जब हीरा मोती मन ला पानी पियाए बर आए रहे हों ना, तो ओमन पूरा पत्ता ला खा दे रहिस संगवारी हो, जेकर कोई दूसरा पान लाने रहिस हे। तो फिर बड़े पापा इमरजेंसी में ये बर के पत्ता लाइस संगवारी हो। तो एकर से भी बहुत अच्छा बनिस हेबे। तो संगवारी हो, आप मन भी कभी ट्राई जरूर करहू अपन घर में जो सियान होही, जे बनाथे, ओमन ला बनवाए के प्रयास जरूर करहू संगवारी हो। तो देखो आगी ला एकदम खपोए के बाद में रोटी ला नीचे में डालिस संगवारी हो, ओकर ऊपर में फिर से छेना वाले राख वाले आगी ला डालिस हे ऊपर में संगवारी हो। तो फिर मैं एकदम ध्यान से तो नहीं बना पाहूँ, काबर कि मैं हा सुबह के टाइम रहिस हे तो थोड़ा बिजी रहे हों दूसरा काम में। तो फिर जब टाइम मिल जात रहिस हे तो जा जाके मैं हा थोड़ा थोड़ा क्लिप बना हों संगवारी हो। तो ये देखो बड़ी माँ हा वो रोटी ला पलटात रहिस हे, एक तरफ नीचे तरफ से अच्छा से पक गे रहिस हे, तो फिर ओला पलटत रहिस संगवारी हो। तो देखो कितना मस्त बनत रहिस हे और खाए में बहुत स्वादिष्ट रथे संगवारी हो। पौष्टिक हे मस्त, आग से पूरा बने रथे, आग में एकदम सेका के एकदम मस्त लगथे। कभी कभी खाबे तो बहुत ज़्यादा ही अच्छा लगथे। और हमर घर भी कभी कभी बनथे संगवारी हो। अब तो छत्तीसगढ़ में ये सब रोटी कोई बनाए ही नहीं, जो झटपट बन जाए वही ला बनाथे और जल्दी जल्दी खा लेथे। और ये सब में बनाए में टाइम तो लगथे, मेहनत भी लगथे, लेकिन खाए में बहुत टेस्टी लगथे संगवारी हो। तो फाइनली देखो बन गे हमर रोटी हा, और हमर आगी भी बुता गे संगवारी हो। तो कितना मस्त सुंदर दिखत संगवारी हो। और एला खाए बर चाहिए लाल वाला चटनी। तो देखो मैं पीसत रहे हों एकर लाल वाला चटनी, जो पिसा के हो गे रेडी संगवारी हो। तो काकर काकर मुंह में पानी आइस हे मोर चटनी ल देख के संगवारी हो। एला मैं अपन हाथ से सिल पट्टी वाला चटनी पीसे हों। तो अंगाकर रोटी और लाल मिर्चा के चटनी, तो मजा आगे संगवारी हो। और आप मन ला मोर वीडियो कैसे लागिस हे तो कमेंट में जरूर बताओ और मोर चैनल ला सब्सक्राइब करो संगवारी हो। तो मिलथन एक नया वीडियो में एक नया रेसिपी के साथ संगवारी हो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।